राम राम, जय जोहार संगवारी हो। आप सब झन ला मोर आँखी आन तान दिखत होही, काबर कि मैं बिहन सुत उठ के जाड़ लागत रहिस तो छत में आए रहे और छत में आके एक ठो कबूतर धर डारे। आप मन सोचत होही कि कहूँ ले आइस होही ऐसे करके, नहीं, लेकिन नहीं, मैं सुबह आए छत में अभीचे जस्ट, तो देखें कि ये कबूतर यहाँ ये टंकी के पास बैठे रहिसे, तो मैं इधर से ऐसे एदे टंकी के पीछे से आके एकदम चालाकी के साथ पक ले धर लेव। और अगर एला अभी छोड़ दहा त अभी वो दूरिहा सकत हे, लेकिन एला मैं ऐसे ही नहीं छोड़ों, काबर कि ए कबूतर ल पकड़ेन तो देखेंव कि ये जो एकर पैर हवय, एमे कुछ कुछ हो गए हे शायद। आप मन ल दिखत होही, पता नहीं दिखत हे कि नहीं, लेकिन एकर पैर में कुछ कुछ हो गए हे। तो एकर पैर में कुछ तो लगाना पड़ी हमन ला, दवाई वगैरह, जैसे हल्दी वगैरह कुछ भी लगा सकत हन, है ना। कबूतर, हाय बोल दे, हाय। अभी तोर में दवाई लगाबो हमन, फिर तोला छोड़ देबो, उड़िया सकबे त। जतना टाइम में कबूतर ल पकड़े, उतना टाइम के वीडियो नहीं बना पाएन, काबर कि ए ह नी रहिसे, अभी ऐसे। तो अब का लगाबे यार, एकर पैर में कुछ कुछ हो गए। हल्दी वल्दी लगा दियो कोई। चल ठीक है, लेके आबो तब फिर लगाबो। ये कुछ कुछ हो, तेकरे बुढ़ियात नहीं रिस्का नहीं है, कुछ कुछ हो रही तेकरे। बुढ़िया सकत हे गा, बाकी थोड़ा सा कमजोर हो गए। नहीं, देखना पैर में कुछ हो, तेकरे में भागिस नहीं वो टाइम। स्मेल भी आत कुछ कुछ। तो चला हमन एकर लिए हल्दी लगाबो एकर में। तो हमन हल्दी लेके आथन। अरे अच्छा मस्त चमकत यही मेरा। पिक, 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 पिक। ये दे हमर दोस्ती एक झन होय। हेलो, हाय बोलो इसको, हाय बोलो, हाय, हाय बोल, हाय। सार, चाप झन दी। चल, दरवाजा खोल, दरवाजा खोलो, दरवाजा खोलो। तो हमन रूम में एंटर कर डारेन। लाइट ऑन कर दो गा। हमर घर आही एक झन पहुना, जेकर नाम का है, एकर का नाम रखबो हमन? का नाम रखबो? कछु धर देना। कारी सांवरेंगी। देख ना, कारी। कारी, कारी, कारी। कारी सांवरेंगी एकर नाम संगवारी हो। एकर नाम कारी सांवरेंगी है, एकर इंस्टाग्राम आईडी बना दहा, जाके देख लिहा। तो एकर पैर में सच में यार कुछ कुछ हो गए है। ये अभी आप मन पता नहीं, हाँ, ये देख सकत हो आप मन, ऐसे तो नहीं रहे एकर पैर, कुछ कुछ गांठ गांठ जैसे हो गए है। तो एमे हमन हल्दी लगा देबो, फिर कारी सांवरेंगी ला छोड़ देबो, ठीक है। हाथ धोते, हाथ बहुत गंदा है। गंदा है? ठंडा ठंडे पानी से नहाना चाहिए। अभी तो हाथ में छुए नहीं सकत, नहाए के बाद। तेरा हाथ कौन है? और ये हमर किचन है संगवारी हो, जो कि रथे हमेशा के तार गंदा। गंदा। बहुत ज्यादा गंदा। बहुत ज्यादा। और ये हल्दी निकालत हे। सुन, हल्दी के साथ तेल डालो, पानी डालो रे। तेल डाल दे, तेल चिपके रही। कारी सांवरेंगी तोर लिए अभी हल्दी के पेस्ट बनाए जात हे, तोर में लगाबो, का पता ओकर से शायद थोड़ा सा ठीक हो जाते हैं। हेलो फ्रेंड, चाय पी लो, करेला अउ आलू साग भी है। भुजिया। ले, बन गे दे, ऊपर ला दे। बन गे? ले लगा। रुक, रुक। सुन, ओ, बाहर चल, बाहर। नहीं, नहीं, लगा, इसमें लगा। ओ, कुछ तो हो देखा है, समय, कुछ हो है, शायद दर्द होत है वाला, हड़बड़ात है। सब ठंडा में होथे सब। ठंडा के वजह से हो जाथे काय गा, असने असने। पूरा अच्छा से लगाबे, ठीक है? वो बाहर में चल, अच्छा से ऐसे करबे तो होही। चल। सब चल लेके चलते हैं। तो संगवारी हो, हल्दी के पेस्ट बना डारे, मैं लगात रहेन, लेकिन अच्छे से अंधेरा है, थोड़ा तो नहीं दिखा, तो बाहर में हमन जात हन धूप में, और ठंड भी लगत हे थोड़ थोड़, तो बाहर में लगाबो एकर में हल्दी अच्छा से। कहाँ मेर? ये सीढ़ी में चल ना, सीढ़ी में बस यही तो। तो कारी सवरेंगी बर पेस्ट तैयार है और ले लगा। अरे, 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 अरे। छड़बड़ात हे बहुत ज्यादा कारी सवरेंगी हमर। देख, पैर के ऊपर में बहुत ज्यादा जगह हो हे। वही ऊपर साइड वो जो है पाँख है ना, वो साइड भी करबे अच्छा से। इस साइड। संगवारी हो, हमारे पास कोई तीसरा बंदा है नहीं अभी जो मोबाइल वगैरह पकड़ सके, तो ऐसे ही रिकॉर्ड हो सकत है। पता नहीं अच्छा से दिखत है या नहीं, धूप बहुत ज़्यादा हो जात है। रुक ना वो, रुक जा, रुक जा, रुक जा। कारी सवरेंगी, रुक जा, दवाई लगाथन। अतका काबर छड़बड़ात हस? अच्छे से लगाए पूरा। अगर पानी के रथे तो सुखा के गिर जातिस, जैसे पाउडर गिरथे यहाँ सामान। ये पैर में भी, ये पैर में भी, ऊपर, ऊपर। ये वहाँ पे। थोड़ा जोर से पकड़े बर लगा संगवारी हो, उड़िया जही नहीं त। नाखून साइड भी लगा दे। एहू में लगा ना, वो पैर में भी। कारी सवरेंगी। दर्द तो होत हे थोड़ा। दर्द होत हे का? चल लगा दे रे। तो संगवारी हो, एकर पैर में पूरा तरीका से हमन हल्दी लगा डारेन। अब हाँ, थोड़ा पानी पिया दे। अब पानी पियाए के बाद ये देखो, पूरा अच्छा तरह से हल्दी लगा देन। अब थोड़ा सा पानी पियाए के बाद एला छोड़ देबो कारी सवरेंगी ला, फिर फुर्र हो जाही। कैसे कारी सवरेंगी? देखो, कुछ नहीं करत है, मस्त थोड़ा सा उड़े के कोशिश करत है, ताकि मैं जोर से पकड़े हों एला। तो अब हमन जात हन फिर से छत और पानी पियाबो एला थोड़ा सा, फिर छोड़ देबो। छत का नजारा। ए मेरा। इसके अंदर पीही इसने? पीही? ये बैठान। ये पानी पियास। रुक जा रे, रुक जा, रुक जा, रुक। ये बार बार गिर जाते यार। और रुक जा, रुक जा, रुक जा, रुक जा, रुक जा। नहीं पियों कहत हे, लेकिन तब ले हमन जबरदस्ती पियात हन। अच्छा तो लगिस हे शायद। जा। तो संगवारी हो, हमन कबूतर ला हल्दी लगा डारेन, पानी भी पिया डारेन। अब बारी हे एला छोड़े के। अब मैं एला छोड़ने वाला हूँ। पता नहीं उड़ियाही कि नहीं, का पता एला हमार से प्रेम हो गिस होही थोड़ा सा, है ना? चलो आवा छोड़ा तो, ठीक है। कहाँ मैं रखूँ? तो कहाँ मैं रखूँ एला मैं? आप मन ये टाइम पे बोला, पता नहीं उड़ियाही कि नहीं उड़ियाही। मोला सही में लगथे कि अब तो हड़बड़ा तो अभी नहीं है। एला हमर से शायद इसका मोहब्बत प्रेम हो गए थोड़ा सा। छोड़ देना ओकन रे। कौन कर छोड़? वही दीवार में। छोड़ ना, उड़ियाथे कि नहीं उड़िया, देखो। दूर जाना। ज़्यादा दिखा दे। तो अब मैं एला छोड़त हूँ। संगवारी हो, कबूतर तो उड़ियात नहीं है। उड़ गया। अरे, वो दूसरा छत में जाके बैठ गया। दूसरा छत में जाके बैठ गया? कहाँ? वो देखना, वो देखना। चल, ऐसे करके। तो संगवारी हो, कारी सवरेंगी उड़ गए, उड़ जाके बैठ गए हे। हमन देखत हे का का करत हे करके। ब्लॉग बनात हन कारी सवरेंगी। चल ठीक है, फिर मिलबो, टाटा। राम राम, जय जोहार, जय छत्तीसगढ़।